से बोलो देवघर वाले बाबा की। Music by Rakesh Mithun Brother. Presented by Unique Films. Unique Films. ए भोला कौआ चिलम ले गईल बावे पर्वत पर खलासे। ए भोला कौआ चिलम ले गईल बावे पर्वत पर खलासे। न्यू दिलावाईना घर बनवाईना, न्यू दिलावाईना घर बनवाईना, नहीं देता वे मंगला से। ए भोला कौआ चिलम ले गईल बावे पर्वत पर खलासे। ए भोला कौआ चिलम ले गईल बावे पर्वत पर खलासे। मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। ए भोला कौआ DJ Manish. ए भोला दानी बतिया मानी हमारा राजी। अच्छा के आवे तो चला गावे भोला बौरा जी। ए भोला दानी बतिया मानी हमारा राजी। अच्छा के आवे तो चला गावे होला बौरा जी। हो भक्ति के हिलिल झूठो के ढीलिल नहीं भागे हकला से। ए भोला कौआ चिलम ले गईल बावे पर्वत पर खलासे। ए भोला कौआ चिलम ले गईल बावे पर्वत पर खलासे। DJ Manish. धीरज दीवाना तू समझाना बताना बुझते हैं। कहाँ से लाऊं इनको पिलाऊं हमसे जूझते हैं। धीरज दीवाना तू समझाना बता बुझते हैं। कहाँ से लाऊं इनको पिलाऊं हमसे जूझते हैं। राहुल राजा धानी के बदली कहानी सुंदर देखल सजगला से। ए भोला कौआ चिलम ले गईल बाबे पर्वत पर खलासे। ए भोला कौआ चिलम ले गईल बाबे पर्वत पर खलासे। हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सावु विवाह भवन के पीछे वार्ड संख्या 6 चनपटिया।